कबीरधाम जिला के रेंगाखार तहसील अंतर्गत ग्राम बम्हनी ले जमीन के खरीदी बिक्री अउ रजिस्ट्री म शासन ल स्टाम्प ड्यूटी म लाखों के चूना लगाए के मामला आगू आहे। रेंगाखार तहसील अंतर्गत पटवारी हल्का नंबर 3 ग्राम बम्हनी निवासी सोहनलाल चौधरी अपन 8 एकड़ 97 डिसमिल जमीन ल खेमेंद्र कुमार पिता डामा रहइया बम्हनी कना बेचे हे। जमीन बिक्री के रजिस्ट्री 14 अक्टूबर 2020 के करे जा चुके हे। ये जमीन म साजा, साल, सेमहर, आमा, जामुन, लड़िया, कोसुम अउ बांस भीरा जइसे कीमती पेड़ मौजूद हे। संगे संग मत्स्य विभाग के द्वारा 2 एकड़ के तालाब एही जमीन म मौजूद हे। ये सब्बो बात ल जमीन के क्रेता अउ विक्रेता ह पटवारी संग सांठगांठ करके रजिस्ट्री के दौरान शासन से छुपा के शासन ल स्टाम्प ड्यूटी म कुल 28,58,700 के चूना लगा हे। स्थानीय ग्रामीण के द्वारा ये पूरा मामला के शिकायत कलेक्टर रमेश शर्मा अउ रजिस्ट्रार ले घलो करे गए हे। फेर ये मामला म अभी तक कलेक्टर के द्वारा कोनो कार्रवाई नइ करे गए हे। आप एक सघन वन क्षेत्र देख सकते हैं, जो कि सोहनलाल चौधरी जी के नाम पर खसरा नंबर 50 में उपस्थित है। यह पटवारी हल्का नंबर 3 में रेंगाखार उप तहसील के अंतर्गत आता है, जिसमें करीब लगभग 1500 के लगभग वृक्ष हैं, जिसकी अभी पिछले वर्ष 14 दिसंबर 2020 को रजिस्ट्री की गई है, किसी खरीदार ने खरीदा है। इसमें पटवारी द्वारा इन पेड़ों को नहीं दर्शाया गया है, खरीदार को सीधा सीधा लाभ पहुंचाया गया है। आप देख सकते हैं, पीछे एक मकान भी है, वो दिख रहा है मकान, जिसमें बोर है एक, और उससे ही लगा हुआ एक करीब 1.5 एकड़ का तालाब है, 1.5 एकड़ का तालाब है। और यह ऊपर में 49 नंबर खसरा में एक आधा एकड़ का तालाब है। और यहाँ पे पटवारी द्वारा खरीदार को पूरा सीधा सीधा फ़ायदा पहुँचाया गया है। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन बने रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ के संग।